जम्मो संगी जंवरिहा मन ला बसंत गुरुजी के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी संगवारी, आज रात भर झिमिर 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 पानी गिरिस, बड़ मजा आ गे, बड़ नीक लगिस हे गा। सुबह सूत के उठे हन ना, त झिमझिम झिमझिम पानी ह बरसत रहिस हे। बहुत दिन के गर्मी के परे के बाद आज के बरसा बड़ राहत दिस हे, अच्छा लगिस हे। अब सोचे हंव, न जाने रात कन भाई, ये घर म कति कति ले पानी घुसर गे होहय, चुहे होहय के का करत हे, देख ताक लंव कहिके संगवारी। तो अब एक कति ले घर का देखत देखत गए हन गा, तो बचत जगह तो सब जगह बढ़िया निंधा, कोनो कति लीकेज नहीं, कुछु नहीं। पर जब मैं अपन घर के सबसे सुंदर जगह म गए हंव, जेन एरिया हर पूरा ग्लास म ढके हुए हे, एक कति कांच के दीवार, एक कति बड़े बड़े खिड़की कांच के, है ना। अब ओमा ले मैं का देखत हंव संगी, कि जेन छज्जा टाइप बने रथे, तेमा ले पानी ह टप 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 टपक के ना टेबल के, जेन मोर टेबल क्लाथ रहिस हे, ओला पूरा गदगद ले फिलो डार रहिस हे। अउ एक एक के बूंद टपकत रहिस हे भाई, टप टप टप। ओकर बाद कांच का देखेंव गा, तो कांच म तक पानी मन ए पार ले ए पार धीरे धीरे करके इहू लंग से चुहात रहिस हे। कांच कोनो लीकेज दिखत नहीं हे, लेकिन पानी ए पार आ गए हे। वइसने कति ले वो लीकेज होके टपकत हे, पता नहीं चलत हे। ऊपर देखे हंव, अब छज्जा हे, तेकर ऊपर म पानी ह भरे होहय, त एती ओरे टपकत हे सोचे हंव, त ऊपर निमगा सूखा, चारों कति ले देखत हंव निमगा सूखा, छू छू के देखे हंव तभो सूखा। अरे भाई, मैं कहेंव बीच ले टुप टुप कइसे टपकत हे? अब कोई उपाय नहीं हे गा, वो कति ले टपकत तेकर पता लगाए के। फिर मैं सोचेंव, ये दीवाल के जेन इंजीनियर ह गलती करे हे, ओकरे वजह से होथे। का होथे, तो दीवाल के बाहरी हिस्सा म जेन छोट कन कॉर्नर निकले हे, अउ वो दीवाल जेन हे, गदगद ले कॉर्नर फिले हुए हे, ये दीवालो फिले हुए हे। अब वही म ले कोई सुतरी बन के धीरे से वो पानी ह अंदर आ गे अउ ओमा टपकत हे लगातार। अइसने एक बार मीटर के तीर हर पानी गदगद गदगद दीवाल म आवय, कति ले आत हे पते नहीं चलत हे, काहे ऊपर लेंटर हे, सब कति कमरा हे। फॉल्स सीलिंग के नीचे भी ले से टप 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 एक जगह प्लास्टिक वाला टपकत हे। एक बार एक ठो दीवाल के देखेन हमन, तो दीवाल के बीचों बीच ले पानी चुहत रहिस हे। अब खोजत खोजत ले दे के वो मिलिस संगी, कति बर ले आत हे कहिके। तो आज ख्याल आ गइस हे बड़ बात के, पानी के टपकाई से मोर को बड़ एक सिखौना मिल गइस हे। मैं एक दिन सोचत रहेंव कि जिंदगी म कतको अच्छा करे संगी, भाग्य ह काहे रीता हो जाथे। हाथ आथे जब जरूरत हे, तब बैंक हर खाली हो जाथे, भाग्य के बैंक हर। तो एक बार हमार घर म मोर ममा दाई रहिस हे, तेने एक ठो मोला कहानी बताए रहिस हे, बचपना के बात हे। वो कहानी हर जिंदगी के कइसे सिखावन हे, तेला मोला समझाइस हे। का कहानी हे, मैं आप ला बतात हंव। मोर ममा दाई बताइस के बाबू, बड़का कोठी हे, कोठी म धान भर दे हन। अब धान भरे के बाद हमन सोचत हन कि कोठी म धान भरा हे, 2 साल, 4 साल, 5 साल, 6 साल रहि गे। अब जरूरत आइस के कोठी म धान हवय, घर म काम आ गे गा, त ओ धान के निकालेन, निकाल के देखन त निमगा धान फोकली आय, भारी फोकली आय। अब पूरा कोठी भर के धान का निकाले के बाद फुनेन, चालेन, पछीनेन, साफ सफाई करेन, त ले दे के काम चलाए के पुरता धान ह मिलिच। कई क्विंटल धान फोकलिया गे रहिस। त मैं कहेंव, ममा दाई, ये कोठी के भीतरी म ये धान हर कइसे फोकलिया गइस, मोर समझ में नहीं आथे। त मैं कहेंव के मुसवा खा दिस होहय, तो मुसवा तो मुस्किरा बिला लेके बाहर में निकाले रहिस हे बाबू, वो अलग दिखत रहिस। हाँ, कोनो कोनो मुसवा ह अंदर जाके बहुत कन धान ला खाइस हे, वही में दब के मर गए रहिस। लेकिन सबो धान का मुसवा नहीं खाए सके रहिस। मैं भारी सोच में पड़ गए, अरे, अब मुसवा भी नहीं खाए पूरा धान ला कहत हे, अउ धान फोकलिया गे कहत हे। तब कहिस के कोठी के भीतरी में ना सुरही आ गे रहिस, नान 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 नान, जेके छुबे तो मसला, अइसे छूते साथ मर जाथे, खून दिखे नहीं, बहुत नान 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 रथे एकदम सुरही। पूरा धान का चूस मारे से बिल्कुल धान ठोस दिखत हे, पर ओकर कोन तीर ला ऐसे अपन बारीक से नुकीला जीभ का डाल के पूरा धान का खा जात रहिस हे संगी। भारी सोचे के बात हे, चमत्कारिक ढंग से धान ऊपर से सेंघो दिखत हे, नान के जगह टुनकी होए हे अउ पूरा चाउर खा गे अउ धान फोकला पर गे। मैं ये बात ला आज तक नहीं समझ पाए कि आखिर तो सुरही के अंदर म अतका कौन से ताकत हे, जेन ओकर अंदर का छेदरा करके खा के पूरा चाउर का निकाल देथे। कुदरत ह, प्रकृति म जाने कैसे कैसे शक्तिशाली चीज रखे हे। ऐसे छू देबे ना तो पुट ले मर जाथे, वो कोई ताकत नहीं है। एक पइत तो मंगसा ह थोकन ताकतो करथे, लेकिन ओमा अउ कुछ नहीं रहे, लेकिन पूरा धान फोकल दिहिस। त ममा दाई का मैं पूछे, "त का करना चाहिए ममा दाई?" त कहिस के, "बेटा, तैं धान ला कतको मजबूत कोठी म धर रहो, बखत बखत म धान के ढक्कन ला खोल के देखत रहो, ओकर अंदर म का हे, साफ सफाई भी करत रहो, अउ कोनो धान का कहूँ सुरही खाथे, तो ओ धान का ऊपर से निकाल के सफाई कर ले। गेहूं म घुन आ गे, तो पूरा बोरा का थप्पी थप्पी, कई क्विंटल बोरा का मत रखे रहो, ओला अलग कर दे। गहूं, तिवरा, चना, सब म घुन आ जाथे, भीतरी भीतरी घुन मार देथे। हाँ, बाहर ले बढ़िया दिखत हे, ओ भरा हे, चकाचक, बहुत ठोस हे, लेकिन अंदर से घुना मार देथे अउ पूरा बर्बाद हो जाथे बाबू।" तो मैं कहे, "ये तो प्रकृतिगत कारण दाई, एला तो प्रकृति के हिसाब से ही देखे ल परही।" हाँ, तो एक ठो अउ कहानी बताइस। का कहानी बताइस के वो अपन पड़ोसी के नाम बताइस, भाई, बड़का आदमी हो, हाँ, बहुत भारी किरगा रहिस ओकर पास। किरगा मतलब कई कुंटल धान अमात रहिस ओमा, बड़े भारी कोठी के, अउ कोठी के, अउ तीन चार प्रकार कोठी मिला देते, एक ठो किरगा बन जाए। तो ओकर घर में एक झन बहुरिया आइस, अउ पहले ले सास रहिस हे, त सास हर का करे, किरगा के भीतरी ला, नीचे ला, पेंदी कती ला नान कन छेदा कर देसे, अउ ओमा कुछ टुकनी ला मढ़ा देसे, तो काय धान ह ना छुल-छुल, छुल-छुल, धीरे, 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 धीरे गिरे, अउ आवाज नहीं आत रहिसे, काहे कि पहले ले भरे टुकनी माढ़े रहे ओमा। अउ वो ह रोज एक टुकनी धान का कोला के बारी कती ले चुपचाप एक झन का दे दे। मिडिलमैन, मध्यस्थ, दलाल, वो जाके औने पौने दाम म बेच के कुछ आपन रखे अउ कुछ ओला दे दे। एक दिन ओकर बहुरिया देख डारिस, त बहुरियो वही बुता करे लागिस। अब सास बहू दोनों मिलके धीरे धीरे थोड़ थोड़ रोज बेचाए। अब 5 साल के बाद वो घर म काम आइस, खेत ले डारिस वो घर के किसान ह, अउ कहिस, "मोर पास तो किरगा हवय, धान के निकाल दे तो ओतका में 1 एकड़ खेत आ जाए।" अब बनिहार करिस गा धान के निकाले बर, तो देखत हे किरगा के आधा ले ज्यादा धाने खतम हो गए हे। अरे, न मुसवा खाए हे, न सुरही खाए हे, अउ न ढक्कन खुले हे, आखिर धान गए तो गए कहाँ? तो किसान ह सोचिस कि कुछ तो भुलका हो गए हे, जेकर कारण से पूरा किरगा खाली हो गे। तब खोज करिस गा, तो देखिस ओही छुल छुल, छुल छुल धान थोर थोर, थोर थोर, थोर थोर ओमा गिरे हे टुकना म, टुकना म धान भरे रहे। समझ गे किसान के दिखत तो थोड़कन हे, लेकिन पूरा किरगा खाली कर दिहिस। जैसे केकरा हर खेत के पार के छोट कन छेदा कर देथे, पूरा खेत के पानी निकल जाथे। पता नहीं चले कति ले छेदा होए कि। उसी जिंदगी करम म कई बार हमन ल ना पता नहीं चले कि मैं कौन से करम ऐसे करे हूँ जेन मोर पुण्य के सत्यानाश कर दिहिस। रोज रोज थोड़ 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 कुछ ऐसे करम हो जाथे जिंदगी म, जेन हमार अंदर के भरे हुए अच्छाई, जेन हमार अंदर के भरे हुए सच्चाई, जेन हमार भरे हुए पुण्य, जेन हमार भरे हुए सत्कर्म, जेन हमार अंदर के जीवन के धार्मिकता, हमार जीवन के जेन सबसे गुणवत्ता, हम जीवन के सबसे ठोस अंदरे अंदर कोनो कोनो करम ह घुन बरोबर हमका निमगा फोकला कर देथे। अब मान ले तोर चिंतन अच्छा हे, चित्त अच्छा हे, करम अच्छा हे, सोझ बाय सोचथच, सोझ बाय चलथच, सोझ बाय जीवन जीथच, तो सब बढ़िया हे, सद्गुण से भरे हे। लेकिन तोरे घर परिवार म, तोरे सोच विचार म, तोरे निर्णय म ऐसे कुछ गलती हो जाथे, जेकर तैं देखाव नइ पाच। देखाव नइ पाए कारण का होथे, फेर जिंदगी के वो कुछ अंदरे म सुरही ह बैठ जाथे, और अंदर के जतका सत्कर्म हे, जतका धर्म हे, जतका तोर भाग्य हे, ओला चुसक मारथे, चूह मारथे एकदम, तोके पता ही चले। तैं थोड़े थोड़े, अब मैं आज घर में कुछू नहीं करे हूँ, अउ कहूँ मोका बैठे बैठे लॉटरी मिल गे, तो मैं बड़ खुश हो जाता हूँ, का मोर भाग्य में रहिस हे गा, लॉटरी मिल गे। अरे भाई, हो सकथे तोर भाग्य में 10 करोड़ रहिस होहय, तो 1-1 करोड़ पाके खुश हो गए, 9 करोड़ के घाटा में होके जानबे नहीं करत हस तैं तो। तो कभी कभी हम आलसीवश, कभी कभी हम प्रमादवश, कभी कभी अपन करम के नहीं देखी, कभी कभी हमन सोचथन कि मैं छोटकन तो बेईमानी करे हूँ, मैं छोटकन तो लबारी मारे हूँ, मैं छोटकन तो जैसे करे हूँ, आदमी मन तो ज़्यादा ज़्यादा करथे, मैं थोड़कन तो गलत काम ला कर लेहे हूँ, कोनो नहीं पता पाइस, मैं जानत हूँ, मोर अलावा कोनो नहीं पता पाए। हम ऐसे जिंदगी में छोटे छोटे यानी कतका गलती कर डारथन, और वही गलती है ना, वो किरगा के नीचे के एक भुलका बन जाथे, और वो धीरे धीरे निकलत निकलत संगी अंदर के जेन भाग्य है, सत्कर्म है, जेन लाभ होना है, तेन हर कम पड़ जाथे। तो जिंदगी में जब दुख आथे, तकलीफ आथे, कठिनाई आथे, बरसा आथे, तो सोचथन, ए पानी ह कति ले टपकत हे गा, परवा ह तो बने दिखत हे गा, छांदी ह तो बड़े दिखत हे गा, अच्छा से लेंटर के करवा डरे हूँ गा, दीवाल ह तो बन ग्लास के बनवा डरे हूँ गा, सोना चांदी में मैं दरवाजा ही बना डरे हूँ गा। जिंदगी के कतका मैं पैसा लगाए हूँ गा, कतका धर्म करे हूँ, कतका अनुष्ठान करे हूँ, कतका व्रत करे हूँ, कतका बढ़िया सोचे हूँ, कतका सुग्घर सोचे हूँ, लेकिन जीवन साथी मिल गे गा, कीरा परे गा, हैं? सुखे नहीं है 1 मिनट के। आदमी मिल गे अइसे गा, अउ लइको मिल गे गा झरफुक्कन गा, कोई कथे ददा मिल गे गा झरफुक्कन गा, कोई कथे बाई जी आए तब से घर में फलाना आ गे गा। तो अलग-अलग भिन्न-भिन्न प्रकार के गा चुहत हे जिंदगी ह। तो संगी संगवारी, छानी चुहत रहिस हे ना मोरो, छानी तो नो हे, अब ओकर छानी ची कथन भाई, अब छत हे तो का कहिबे ओला। तो देखे के बात ये हे कि ये तो बाहरी दीवार तो हमन पता पा गए कि इंजीनियर ह जैसे गलती करे हे, तो दे लंग ले पानी ह दीवार म आथे, तो जैसे चुहत हे। पर अपन जेन करम के गलती संगी संगवारी, वो दिखे सही नहीं करे। हमका तो दूसरे के गलती दिखथे गा, अपन गलती समझे में नहीं आए। तो ओकरे लिए कहे जाथे आत्मचिंतन करना, ध्यान करना, प्राणायाम करके अपन शरीर ला बैलेंस करना, अउ अपन करम अउ लेन देन हिसाब किताब ला देखना, सीधी सी बात हे गा। अब मान जाए, मैं अपन खेत म गुरमटिया धान बोए हूँ, अउ कहूँ मोला फसल मोर कोला म, कोठार म आगे दुबराज के, त मैं तो भाग्य में इतराए लागे, अरे यार, मैं गुरमटिया धान ए कहिके समझ के बोए रहेंव गा, वो तो दुबराज निकल गे, जिंदगी मजा आ गे। तो पहली के संचित तोर करम रहिस हे गा, तोर बीजहा अच्छा रहिस हे दुबराज वाला, तो सुगंधित पा गए, लेकिन धीरे धीरे वही गलती ले बार बार करे लागे। अब ओकर सुधारत नहीं हच, देखत नहीं बीजहा काय कहिके। अब जेने पाथस तेने ल बोवत हच खेत में, तो कुछ समय के बाद खेतो कहे लागथे, अब तो तोर पूरा के पूरा करगा हो गे। अब एकाध साल पूरा धान करगा हो जाथे, गए गा, कोई काम के नहीं गा, पूरा धान करगा निकल गे, कोई भाव एकर नहीं जाथे। संगी संगवारी हो, जिंदगी में थोड़कन दुख आ जाथे ना, दू चार ठो लगातार दुख, जैसे पानी बरसत हे, अच्छा भी है, बुरा भी है। तोर घर चाक चौबंद अच्छा है, कोनो कति राई रत्ती पानी नहीं चुहे, तो तोर घर तोर मजा आथे गा, बरसा होथे, मजा आथे। खिड़की में बैठे बैठे देखत हस, भजिया खात खात देखत हस, चना चरपटी खात खात देखत हस, बाजा सुनत सुनत देखत हस, है ना? अब मान ले गा, जगह जगह ले कोई चुहत हे गा, त तो वो आदमी के तो हो गे ना परेशानी बढ़, ददा रे, कैसे करंव, का करंव। अउ कहूँ घर कति ले कहूँ पानी परे लागिस गा, जेती पास तेती पानी परे लागिस गा, घर के कहूँ डबरा हो गे गा। कई प्रकार के इंजीनियर गलती कर दे हे घर में, अब तोर गलती नहीं, लेकिन इंजीनियर तो कर दिस ना गलती, तो वो भुगते ल पड़थे। तो हमार बर वही बरसा बड़ दुखदाई होथे कि एक बार आदमी बड़ा वो मजेदार बरसा है, उसकी जिंदगी में ना संगी संगवारी हो बहुत सी कठिनाई आथे। जेन हम जिंदगी में छल करत हन, छिद्र करत हन, गलत काम करत हन, गलत सोचे रहथन, कोई न कोई गलती कर डारथन। बहुत सारे गलती होत रहिथे जिंदगी में। कभी कभी निर्दोष गलती करथन, कभी दोषी वाला गलती करथन। अब कैसे निर्दोष पापी हो जाथन, कैसे निर्दोष गलती कर डारथन? फलानवा के बारे में मैं जानत नहीं हूँ असली बात का है, लेकिन ओकर बारे में अफवाह फैलात है, कोई आदमी कुछ कहत है तो महूँ कहत हूँ, सही बात है गा, वो आदमी अइसने हे गा, कुकर्मी हे गा, अरे पेट के दांत आने हे गा ओकर गा, खाए के दांत आने, दिखाए के दांत आने हे गा। आदमी बड़ साधु चरित्र के दिखथे, लेकिन अंदर से बड़ गुहाइन हे गा, बड़ घिक आदमी हे गा, बड़। अब देख, मैं ओकर बारे में कुछ जानत नहीं हूँ, न मैं ओकर कोई दुश्मनी है, लेकिन मैं प्रकृति में अपन छेदरा कर डारे हूँ, लीकेज कर दे हूँ अपन कर्म का, अपन भाग्य का लीकेज मार दे हूँ। अब वो लंग ले मोर भाग्य लीकेज होना शुरू हो गए। अरे भाई, ओकर से मुझे कुछ लेना देना होतिस, मोर कोई लड़ाई झगड़ा होतिस, मोर दुश्मन रहतिस, तो अफवाह फैला न गा, कह सकथस मोर दुश्मन, तो मैं जेन पाहूँ तेन बोलिहूँ। लेकिन न तो तोर दुश्मन है, न वो तोर दोस्त है, ओकर बारे में तो इसने बोल दे, तो भाग्य बोलथे, अब तो एतका कन खाली कर दे। फिर अच्छा संगी रथे गा, रिश्तेदार होथे गा, अपन अपन घर में सब आदमी रथे गा, ओकर बारे में बिन सोचे विचारे, बिन समझे विचारे ते कुछ भी बात ला अफवाह फैला देथस, तो ऊच न अधर्म काम रथे, एक तरह के पाप हो जाथे, एक तरह से हमर पुण्य के क्षय हो जाथे। लेनी देनी बराबर है। हाँ, जैसे मान जाए 100 रुपये है मोर लंग, अब मैं कोई दुकान में गए और जेन पाए तेन बिसाए, ऐसे करके मोर पैसा हो खत्म। अब मोको जरूरत आ गई, मोको भूख लगे लागे, तो रोटी बिसाए के जरूरत है। अब देखत हूँ ऐसे खिसा ला, मैं धरे हूँ 100 रुपया, अब सुरते नहीं आथे ना, मैं 100 रुपया ला आए बाएं में खर्चा कर डारे हूँ कहिके। अब ओकर बाद तो हम भूख मरत हूँ, तो भाई के भाई भूख के मारे मरत हूँ, टेटका हो गए, तब भगवान ला दोष देत हूँ, हे भगवान, मैं तो अच्छा कर्म करत रहे, मोर जेब में 100 रुपया रहिस हे, फिर मैं भूख मर गए, मोर पैसा कहाँ गए, कति गए, कति गए। रोए लागथन जिंदगी कर्म के जब आथे पारी। तो संगी संगवारी हो, मैं अपन जिंदगी के अनुभव बतात हूँ मैं आप ला। मैं जे समय अच्छा काम करे, तेन समय मैं मोका जेल जाए ल पर गए, और जेन समय अच्छा काम नहीं करते, तेन समय मोर पास धन आत रहिस हे। एक दिन सोचे, सोच बाय नहीं सोच रहे थे, तब तक के तो मैं बहुत बढ़िया आदमी रहे। और जेन दिन मैं सोच बाय सोचे शुरू, तब से मैं घिन घिन आदमी हो गए। आदमी तरह तरह के अफवाह फैला के, तरह तरह के प्रोपेगेंडा फैला लगे, तो मैं समझ गए जिंदगी में छोटे छोटे बड़े ढेर सारे गलती होए हे, चाहे जानबूझ के होए कि अनजाने में गलती होए हे। वही गलती है ना मोर भाग्य के, जे जतका जमा पूंजी रहिस हे, तेन ह छेद लीकेज मार के खत्म हो गए, मैं पता नहीं पाया, बूंद बूंद टपक के। अब ओला फेर अब भरे ल परिस हे, बूंद बूंद से घड़ा भरथे। अब कई साल से वो घड़ा ला भरे के कोशिश करत हूँ। अब ढकना ला खोल के देखता हूँ तो पेंदीच में रथे, पता नहीं कतका कन भराए कि नहीं भराए, कुछ पता नहीं चल पाए। तो एक दिन फिर सोचे, घड़ा मोर कतका भराए तेकर ऊपर मैं ध्यान मत दऊँ। मोर जेन घड़ा हे करम के, कोनो कति ले लीकेज मत मारा, ये बात के ध्यान दिए जाए। अब मम्मी दाई बताइस एक ठो कहानी, आखिरी जात जात बतात हूँ। एक ठो गाय रहिस हे गा, 10-12 लीटर दूध देत रहिस वो जमाना में। वो जर्सी नो हे, देसी च हे, तभो ले वो गाय है ना, बरदानी गाय, जतका टाइम पात ततका टाइम दूध ले, खसखसौहन दूध दे दे। एक झन राउत आइस, गाँव आ रहे, तो अपन बदला म आइस। आए के बाद वो दोहनी धर रहे, वो दोहनी नीचे टोड़कू रहे, तो वो दूध को दुहत रहे। तो ममा दाई कथे, "कस गा छेठवार भाई, राउत भाई, ये ते दूध को दुहत हस गा, हाँ, तोर घड़ा भर भी जाए, ठीक, लेकिन एमे दूध एक ठो नहीं बाँचे।" "कैसे गा?" "अरे तो बोहात हे गा कोठा म गा, एती ते गद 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 दुहत हस, अउ ओती ले गद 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 बोहात हे।" "तो भैया तोर बर्तन का सुग्घर कर ले पहली, छोटे बर्तन रख, मिट्टी के बर्तन रख, कुछ के बर्तन रख, लेकिन ओकर निंदा तो रख, छेदा मत होए।" एक दिन ऐसे संगवारी रहे ना, तो समाज में ओकर बारे में कुछ फरियाद होइस, तो नर न्याय के बात आ जाथे। तो संगी व्यंग का मारत हे, मोला कहत हे, "हमार न्याय वो करही गा, जेकर खुद 72 छेदा हे।" तो मैं सोचे, बड़ भारी गुनी आत्मा हे गा, कि हमार छेदा का तो देख रही, 72 छेदा ला। अउ तै कति ल निंदा हस गा के मैं पूछ पारे, एक भी छेदा बता देता तो कहीं इनाम देहों, नहीं तो चप्पले चप्पल देहों कहे। हाँ, कै ठो छेदा हे ले बता दे सबके बीच में, तो मुँह छेदा के बंद करिहों। अब कोई एको छेदा नहीं बता पाए, तो फिर तोर छेदा छेद मता देहों। ऐसे कि मुँह गुस्सा के तमतमिया गए। माइक में पहुंच गए, तीर के आदमी मन खोभिया के। अब वो भाई कि आदमी के थर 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 काँप के चक्कर मार दिस ना, देखा देखा होगे। अब मैं हाथ नहीं लगाए हों ना, मैं कुछ नहीं करे हों। काहे? मैं तो बहुत पहले गुन डार रहे हों कि मोर जिंदगी में का का गलती होय, वो मैं छेदा ला बंद कर डार रहे हों। हाँ, जेन जेन गलती होही, तेका तेका सुधारे के सारे प्रयास करे शुरू कर दे। कोनो कोनो छेदा नहीं दिखत रहिस होय तो, लेकिन वो आदमी कुछ जरूरत से ज्यादा बोल दिस ना, अपन छेदा ला बंद करे बर हमार छेदा कहि दिस। तो अपन गुन चाल का देखत नहीं रहिस हे, कैसे कैसे गलती करे कहिके, दूसर के गुन चाल ला गिनाए शुरू कर दिस। तो बड़ गुस्सा गे संगी। लेकिन आज जब पानी ह जब बरसिस हे ना, कोनोच कति ले छेदा नहीं दिखिस हे, सब कति ले निंदा, नवा घर, कांच लगे, अब बीच ले टप टप टपकिस न, तब सोचे ला मजबूर हो गए हों के बारीक से बारीक आँखी भी म नहीं दिखाए, अइसनहो बारीक छेदा से टप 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 चुहे लागथे और पानी जेन पूरा रीता हो जाथे संगी संगवारी हो। तो ये जे शरीर, जेन आँख दिखथे, ये जेन बाहरी करम के आँख दिखथे, जेन ऐसे हमन टटोलथन तेमा दिखथे, ओकर अलावा मन का भी देखे ल परही। कहीं मन के अंदर में तो नहीं छेदा होगे, कहीं सोच के भीतरी में तो नहीं छेदा हो गए हे, कहीं अंदर के अवचेतन मन में तो नहीं छेदा हो गए हे, कभी सुपर चेतन मन में तो नहीं छेदा हो गए हे कि मोर पुराना करम ही कुछ ऐसे रहिस हे, जेन हर मार छेदे छेदा रहिस हे। अब मैं कतको ओकर तपड़े हों, कतको मैं ओकर मुंदे हों। अब कोई घर बनवाबे का तो जगह जगह से खुदाई हो रथे दीवाल में। अब ओला कतको पुट्टी लगा रथे गा, तभो जब पोताई होथे, जब लाइट मारबे तो जगह जगह ले डबरा खंचवा दिखे लागथे। और बरसा आथे तो कभी कभी तो पानी भी निकले लागथे। तो एक जनम और कोनो जनम, ये सोचे और सपना में सोचे, मन के सोचे, बाहर के सोचे, मुंह से बोले, भाखा से बोले, करम करे, वो करे, दिखावटी करम करे, कि भीतरी करम में कहाँ तो रह गए हे बारीक लीकेज संगी, ओला देखे के बेरा हे। और जेन संगवारी हा अपन वो बारीक लीकेज ल कहूँ पात गे, वही है ना, वो सबसे बड़े अपन जीवन में उपलब्धि कर ली। जीवन के सबसे बड़ी उपलब्धि यदि है तो अपन लीकेज ला जान जाना, और अपन लीकेज ला जाने के बाद वो लीकेज का ठीक करे के उपाय करना। तो संगी संगवारी देखा तो तुहरो जिंदगी के छानी हा कोनो कति ले तो नहीं चुहत हे, नहीं तो का होय, कतको तक पानी भरा हे, पूरा बरसात म हे, भाग्य के पानी भरा हे, और धीरे धीरे टप टप करके जब जरूरत आहे तेन दिन वो घड़ा में एको पानी नहीं रही, और बड़ पछतावल हो जाए संगी कि मैं समय रहते जिंदगी के करम के दोष के या गुण के छेदा ला काहे बंद नहीं कर पाने रे भाई, ये तो सब पूरा के पूरा पानी खाली हो गए। ऐसे कहिके पछताए ल पड़थे संगी। हम जिंदगी में बहुत बार पछताए हन संगी, तो हम चाहत हन कि तुमन मत पछतावा। हमार जिंदगी में 72 बार 72 छेदा हे संगी, पर मैं चाहत हूँ तुहार जिंदगी में छेदा मत रहे। हमार जिंदगी में करू कस्सा बहुत मिली जिंदगी में संगी, हम चाहत हन कि तुहार जिंदगी में करू कस्सा मत मिले। हमार जिंदगी में तो बड़ कांटा मिलिस, बड़ छाला पड़िस, बड़ आगी से गुजरे पड़िस, हमार पाँव तरपौरी धरती सब आसमान चीरा लगे संगी। हम चाहत हन कि तुहार जिंदगी में पीरा मत आवे। हमन अतका उमर में संगी संगवारी, आदमी मन तो न जाने हमार बारे में का का गोठियात रथे, कैसे कैसे अफवाह फैलात रथे, का का षड्यंत्र रखत रथे, कैसे कैसे प्रोपेगेंडा खड़ा करथे। हमन ओकर बहुत खामियाजा भुगते हन संगी, पर हम नहीं चाहन कि तुहार जिंदगी में अइसना कोई प्रोपेगेंडा खड़ा करके तुहार भाग्य का छीन लेवे, तुहार साथ गलत हो जाए कहिके। तभे आज सुरता आ गइस हे कि बारीक देखा का होथे। अब जेकर घर में छानीच नहीं हे गा, ओकर घर में तो कतको बरसा होत रहे तो लीकेज के सवाले नहीं है, छानी ही नहीं है, पानी आहे चले जाए। चलनी में दूध दुही तो मालूम ही छे भैया कि नीचे वत पूरा छेदे छेदा है, कतको मैं सत्कर्म के दूध दही हूँ, बाजबे नहीं करे। पर गलती वहाँ होथे, साधु सन्यासी अउ धार्मिक आदमी बने, अपन जिंदगी बहुत अच्छा करें, क्योंकि हम लोग गुमान रथे। और जब वक्त आथे, बखत आथे, तो भाग्य साथ नहीं देवय, तब हम भगवान ला कथन, "हे भगवान, मोर ऊपर काहे तैं अइसना कर दे?" पर हमन खुद के नहीं देखे रहन कि कति बड़े लीकेज होके तो मोर पूरा सत्कर्म निकल गए चुके हैं कहिके। तो बात तो बहुत छोटे अन घटना देखे, लेकिन मोर गुरु बन गइस ओ हर। कि कोनो कति ल नहीं दिखत, तभो पानी टप टप टपकत हे। मतलब कोनो कति ल तो छेदा हवय ना, ओकर लीकेज, कोनो कति ल तो ओकर, भाई, ओकर बड़े हुए नाली होहय, हमका दिखत भले नहीं हे। तो अइसना बारीक ला पकड़े म ना बहुत मेहनत लगथे, वही ले बोलथन आत्म विश्लेषण करना, ध्यान प्राणायाम करना, उपासना करना, उपवास रखना, भगवान के साथ बैठना। तो संगी संगवारी हो, आप मन अपन जिंदगी के लीकेज ला पा जाहा तो बंद कर देहा, जेकर से तुँहर घर जतका सत्कर्म हे, वो भाग्य बन के रही। वक्त आहे तो भाग्य काम आहे, नहीं तो लीकेज हो जाय रही, तो समय आहे तो पूरा रीता हो जाए, तो बड़ पछतावा होय संगी। जब तक कि आप अपन लीकेज ला देखव, तब तक गुरुजी ला विदा।